नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत करत हूँ मैं हा आप मन के अपन यूट्यूब चैनल गीतांजलि सीजी व्लॉग्स में। तो संगवारी हो, बस अब मैं रेडी हो गया हूँ स्कूल जाए बर। बस ई समय होथे संगवारी हो, जब मैं ना व्लॉग शूट कर पाता हूँ, काबर कि तो सुबह से हड़बड़ हड़बड़ हो जाथे बहुत ज़्यादा। त बस तैयार होके अपन वीडियो के स्टार्टिंग करता हूँ स्कूल जाए से पहली। और कुहू हा पहली से चल दे रहिथे, ओकर स्कूल तो 9 बजे से पहली लगथे संगवारी हो। एकर बाद कुहू के पापा चल देथे और लास्ट में मैं हा जात हूँ स्कूल। और बस मम्मी पापा रह जाथे घर में। मम्मी एला एकदम सूना लगथे हमर मन के जाए के बाद, घर हा साय से हो जाथे। और कुहू के आए के बाद ओला बने लगथे, कुहू ल देखत रहिथे मम्मी हा। और आज संगवारी हो मौसम हो गए हे एकदम साफ, ठंड हो गए एकदम ज़्यादा बढ़ गई हे। आता संगवारी हो, कल के कपड़ा नहीं सूखे, तेन ला मम्मी हा एदे सुखाए बर डाल दे हे बाहर में। और मौसम हा तो साफ हो गए हे, धूप उगे हे थोड़ा से, लेकिन यहाँ के मौसम के भरोसा नहीं रहा है, कब पानी गिर जाही। पापा ना अतेक सारा पापड़ ला लेके आ गए हे, बहुत सारा। एदे साल भर खाबो, जैन समता पापड़ लेके आए पापा हा। और बस मोर तैयारी हो गए हे, टिफिन पैक हो गए और हमार मिट्ठू हा बैठे हे बेचारा। यहू ना शांत हो जाथे, कुहू आथे तब एकर मस्ती चलथे संगवारी हो। संगवारी हो, आप मन से मैं हा बाद में मिलता हूँ स्कूल से आके, या हो सके तो स्कूल में भी मिल सकता है, लेकिन स्कूल से आने के बाद ही मिलूँ संगवारी हो। और ओती दरवाजा ना हवा के कारण फटर फटर करत हे, तो मैं निकलत हूँ संगवारी हो। लड़की लोग के टाइप जुआ हो गया आदि भैया के हमको। नहीं, लड़की लोग के टाइप बाल बढ़ गया है। अच्छा, तेरा बाल थोड़ी सी बड़ा है। संगवारी हो, मैं हर स्कूल से आ गए हूँ और मिक्सचर लेके आए हूँ। और एला ना हल्दीराम का। हल्दीराम का नहीं है, गंगा सागर। गंगा सागर करके नाम है। त कुहू आते ही एला फाड़ के दिखाए लगिस। और आदि भैया भी ओती बैठे हैं, अभी गे नहीं है हमन अपन घर। ए दे, बेचारा खा रहा है। और दोनों भाई बहन के तो लड़ाई माथेच संगवारी हो, जब इमन पास में रहिथे त। मत लड़ो ना। वो तो मोला ऊपर भी जान नहीं दिसे और मिक्सचर ला फाड़ के यही जगह खाए ल धर लिसे। है ना कु खबड़ी बाई। खबड़ी बाई, खबड़ी बाई, खबड़ी बाई, खबड़ी बाई, खबड़ी बाई। गिरा गिरा के खा रही है, देख पूरा गिरा डाली। बाप रे, चक्कर में गिरा दी। खबड़ी। खबड़ी। खबड़ी को देखा। खबड़ी को। और सामने स्कूल के भी छुट्टी हो गए संगवारी हो, लइका मन ह चल दिस अपन घर। संगवारी हो, स्कूल से आए के बाद मैं आ गे हूँ हॉस्पिटल और वेट करत हूँ कतका टाइम मोर नंबर लगही करके। थोड़ा सा तबीयत ठीक नहीं है संगवारी हो। संगवारी हो, कल के ना इडली बनाए के तैयारी चलत हे। और कत्तेक सारा नारियल, अरे सूखा निकल गे। अब एकर कुछ अउ बन सकथे। इसका आलू बन सकता है। नहीं, मैं कुछ और बना दूंगी उसका खाने का चीज, आपके लिए खुरमी बना दूंगी, ठीक है? खुरमी। त संगवारी हो, एकर हमन खुरमी बनाबो। अउ पता नहीं कब के नारियल है मम्मी, अत्तेक सारा, अत्तेक सारे नारियल कब के हरे? अरे इसमें तो पानी है, इसमें पानी रक्षाबंधन के। पानी। बहुत सारा नारियल इकट्ठा हो गई से। और ना कल मोर मॉर्निंग स्कूल हरे, मम्मी अउ कुहू के पापा मिलके ही बनाही इडली ला। मम्मा, मैं नहीं ले जाने वाली इडली। क्यों? मेरे को नहीं आती ले जाना। आज भी इडली, कल भी इडली। आज एकर बुआ इडली भेजे रहिस संगवारी हो, एकर बर त टिफिन में ना आज भी इडली लेगे रहिस कुहू हा, ना कुहू? और मुझे इडली ज्यादा नहीं खाना। मत खाना तो। तो कुछ और बना देंगे ना। और संगवारी हो, एती बैटर तैयार है इडली के, एदे ढक के रखे हन ताकि गर्मी में अच्छा उफान आवे करके। एक तो ठंडी के मौसम में ना अच्छा उफान नहीं आवे। ये टूट जाएगा, ये नीचे का। टाइल्स टूटेगा, पटकाएगा वो। कौन लेने जाएगा? कत्तेक सारा बूच इकट्ठा हो गए संगवारी हो। इसको धो देंगे तो और इसमें ये कैसे, ये क्या है? ये ठीक है? ये धो। हाँ, ये बढ़िया है। इसमें पानी पीने ड्रिंक। चलो, इसको भी रख ले। ओ, हितेश चाचू यहाँ का नारियल को ला। हितेश चाचू यहाँ का नारियल ला। हाँ, कहाँ है रे? हाँ, मिल गया। दो नारियल और है, ये दे। ए ले कुहू, ए ले कुहू। इसमें पानी है। दोनों फोड़ोगे? हाथी, घोड़ा। हाँ, है, इसमें बज रहा है। नारियल छिले के बारी मम्मी के हरे संगवारी हो, मम्मी ह बैठत हे नारियल छिले बर। नीचे में कुछ रख के करो भाई। अरे दे, मेरे को एक और मिला। दिखाओ तो, दिखाओ। हाँ? इसको, इसको। जय हनुमान। ये ना, इसका कॉमेडी करे बिना काम नहीं होता। उसको बाहर निकाल दो, वो भी खेलेगा। निकाल दो, निकाल दो। लेकिन वो तो नारियल खा। संगवारी हो, अतेक सारा इमली, ए दे, इमली भेजे हे दीदी हा। हमर घर के इमली ना खराब हो गई, कीड़ा लग गई, त दीदी ना ए दे भेजे हे इमली। Yummy, so yummy. भैया देखबे त माफ कर देबे दीदी ला। भैया देखी ना, बोली सब दो हाथ पे लेके मोर घर में एको पनीर दे। कद्दू, ये कद्दू तो एकदम और एक कद्दू लजीज लग रहा है। दीदी हा भेजे हे। त इडली नहीं देबो का बदला में ना तू? इडली खाए बर आहू दीदी। छीलना है। हाँ, छील। पापा एक बार ऐसे ही वाला बनाए थे। इडली बनाए तो इडली खा ना। काबर कि ना, मैं स्कूल चलता ना। हाँ, इडली तो नहीं बनेगा, लेकिन इडली मम्मी आएगी ना, इडली बना होगा ना तो ना। मम्मी खाएगी बस ना, तू स्कूल से आके। हाँ। तो ना आपको दिखा देंगे इडली कैसे बनेगा, लेकिन वो तो नहीं दिखा पाएंगे क्योंकि मम्मी तो स्कूल जाएगी। काटो ना। मोर दाई स्कूल चल दिही, कहता है, कौन दिखाही के लिए? इतना बड़ा बड़ा काटो ना। बड़ा बड़ा। और बड़ा बड़ा। और बड़ा बड़ा काट रहे हैं मेरी मम्मी। स्कूल चल दिही त कौन दिखाही बोल दे। और ये दे दादी, दादी ने इसे तोड़ दिया। ए नारियल ह ना, ए पापा के संगवारी घर के हरे संगवारी हो। त रिक्की भैया, काली खाए बर आ जाबे। का? इडली। अउ आदि मन तको आही, कुम्हड़ा ला आदि मन हमारा स्पेशल अउ हमर सामान बस चावल अउ दाल हरे। हमारा स्पेशल ड्रिंक आप लोग के लिए। त संगवारी हो, हमर लहसुन एदे छिला गे, अउ आज हमन ना, आज हम लहसुन ला मस्त चीज में रखे हन एदे, नारियल के पोटली। तो बाल न सब संभाल के रखे, का चिपकाने वाला। क्या चिपकाने वाला? अब कुहू आके मोर गोदी में सुत गे संगवारी हो। अउ अभी सुतय नहीं, नाटक करत हे। दे दे, दूध दे दे, दूध दे दे, दूध पिए के चल ले जाती हूँ, सुलाऊँ मैं। हाँ, ले जाओ। त संगवारी हो, अउ का काम कर, इमली भिंगाना बचे हे, फल्ली भूंजना बचे हे, अउ सब चीज हो गे, इडली के तैयारी। हाँ। अब हमेशा से करना है तैयारी। हाँ, अब अइसने तैयारी करबो संगवारी हो, हर हमेशा। अउ कुहू के पापा ओती नरियल ला काट के रखत हे, त करथन तो एक दिन पहली पूरा तैयारी करके रखथन, इडली खाथन तेन दिन ना मम्मी। आज एक थोड़ी बात है भाई। हमारे पास और एक ठो नारियल रख अंदर। त संगवारी हो, आज के व्लॉग ला जय हो, जय हो बाहुबली। अउ आज के व्लॉग ह बने लागिस होही त चैनल ला बाहुबली। बाल को तो ठीक कर, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू। रुको, मेरा जम्मा आइस को देख लेना। चला, मैं बंद कर रही हूँ अब। नहीं, मैं ना उसको दिखाऊंगी, लेकिन अगले व्लॉग में। बाय बाय। Bye bye. मैं कल दिखा दूंगी। बाय बाय। अच्छा लग गया। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। Bye bye, bye bye, bye bye.